जी मला साहब बने शहर में चे तछना छांग का मौत मोती अकना हर जमात बैठी है छांग है आकाश में कुटुंब में सारो सखर मारू है अल्लाह जो अमर अची वञे तो उन मथे अल्लाह जो अमर अची वञे तो मौत अची वञे तो ऐं मौत जे मोह में हले वञे तो छिना छांग मां मौत मोती अगणा छॾे घर गंगरा मुंहिंजे गॾिया गणा लिखण खे लिखी विया लख ॼणा सुञाणंदा हवेलियूं ॾिसो पियो हथ हणा भला चई सुञियूं भेड़ियूं थियूं पियूं हुई बंगला ऐं बाग जो कोई सुञा लॻा पिया आहीं इन खां हथ पियो हणा त हाणे हिते रहंदड़ कोई सांग में जा मोती मोती घणा यानी मणिया जो घुरिया मोती झड़ियल रहिया इन में जा डोर टुटई वञे थी पोइ भला असां ॿिए हंधि चए त नामंद अदाब उमिरि ते इतबार हीअ जेको उमिरि रही हीअ हयाती रही आमद तूं हिन मथे कीअं वेसा न कर इन मथे इतबार न कर तबियत भले तबी भले बार बार तबियत जी रही तबीब डॉक्टर खे भले वार वार ॾेखार पियो पण तुंहिंजो जहिड़ो अमर अची वेंदो न तुंहिंजो जहिड़ो मौत अची वेंदो पहिरियों तोखे तबीब ने डॉक्टर जी कारीगरी कोई कम न करे त मौत खां अॻियां